बॉस हीअ लाइ केरु आहे ॿाहिरां फिरे पियो। ॾिसण में त नओं नओं थो अचे, सच सच ॿुधाए केरु आहीं तूं? वेंदा आहियूं छा, ॾिसो कोन था मां पिलण वारो फ़क़ीर आहियां। कूड़ थो हणी, ढंग थो करी। हिते असां सभु खसण वारा आहियूं, तोखे ख़ैरु केरु ॾींदो? ऐं मूंखे तूं फ़क़ीर न, पुलिस जो मुख़बर थो लॻे। पुलिस वारो हुजां त वर्दी कान हुजे पातल। इज़त सां सची सच ॿुधाइण त ख़तमु करे छॾींदोसीं। मत आया गलती कई अथई। वाह इंस्पेक्टर आज़ाद, अच इंस्पेक्टर आज़ाद, मूंखे ॿाहिरां ई शक हो हीउ चिबड़ो तुंहिंजो ई माण्हू आहे। जंगल खान ही सचो सिपाही आहे, तो जहिड़े गद्दार ऐं इंसान दुश्मन खां 1000 दफ़ा बहितर आहे। अहिड़ा मिसाल सिर्फ़ु किताबनि में सुठा लॻंदा आहिनि। मां सोचियो तूं वॾे में वॾो लालची मां पर तूं त मुंहिंजो बि पीउ निकिते। 10 करोड़नि जो ॿुधी हिनखे मारण आयो। जंगल खान तूं ग़लति आहीं, मूंखे ते 10 करोड़नि जी लालच न, पर तुंहिंजी क़िस्मत में लिखियल मौत मूंखे हिते वठी आई आहे। इंस्पेक्टर मूंखे अफ़सोस आहे त तोसां गॾु ही गुमदाम मरंदो, जंहिं वीचारे खे इहा बि ख़बर न आहे त इन जो मौत आहे। इहो फ़ैसिलो अॼु जो अॼु थींदो ऐं तूं वेही ॾिसजांइ कीअं तुंहिंजी ॻिचीअ में पटो विझी ऐं थाणे ताईं थो गेलींदो वञाए। बस तुंहिंजे लाइ त मुंहिंजा साथी काफ़ी। अड़े वञो हिकु हिकु थी करे हिनखे अहिड़ी सिख ॾियो जो ज़िंदगी भर यादि रखे। जंगल खान ये सची वेल कानून की गिरफ्त में इज्जत सां गिरफ्तारी पेश कर, न त तूं कहीं थाणे ते वठी हलंदो। ॾिस आज़ाद, मां तोखे 20 करोड़ ॾियण लाइ तयारु आहियां, रुॻो मूं मां हथ कढ। लॻे थो त इज्जत सां तूं कोन हलंदे, मजबूर थी करे तोखे माज़ूर करणो पवंदो। आज़ाद मां चवां थो जंगल खान मां हथ कढ, न त हर भरो हिन जी जान ज़ाया थी वेंदई। मां चवां थो त इज्जत सां हिन मां हथ कढ, थी सघे थो मां तोसां जाइत कयां। मूंखे मजबूर न कर गोली हलाइण ते, ईअं न थिए त जंगल खान खां पहिरियां तुंहिंजो मूंखे लाश किराइणो पए। रुगो पंहिंजी हिफ़ाज़त में नथो करे सघीं, हथ आयल मोकियो हथनि मां हलियो वियो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तुंहिंजे करे। साहब मां कहिड़ो कराटो सिखियल हुउसि, ॿियो त वरी हुन लांतीअ जे हथ में हथियारो हणी मारे विझे त पोइ इन खां उहो मुअल भलो आहे। हाणे हलिया।